हेलो संगवारी हो, का हाल चाल? सब बने बने ना? त संगवारी हो, आज हम बात करबो एल्सा घोष के बारे म, जो कि वेस्ट बंगाल कोलकाता से हर आय। अउ एहर छत्तीसगढ़ के अलावा उड़ीसा, तमिलनाडु जैसे फिल्म इंडस्ट्री म काम करथे। संगवारी हो, जहां तक बात हे छत्तीसगढ़ के फिल्म ले शुरू होगे मया के कहानी का, ए फिल्म ह एल्सा घोष के चौथा फिल्म हर आय। एकर पहली फिल्म के नाम हे मोर मयारू गंगा। जी हाँ संगवारी हो, ये फिल्म ले शुरू करिन हे एल्सा घोष जी मन अपन फिल्मी कैरियर ला छत्तीसगढ़ म। वैसे संगवारी हो, छत्तीसगढ़ के एक सा एक फिल्म म काम करिन हे एल्सा घोष मन, लेकिन अमलेश नागेश के फिल्म ले शुरू होगे मया के कहानी ह एल्सा घोष के लाइफ के सबसे बड़े फिल्म हर बन गे हे। संगवारी हो, ले शुरू होगे मया के कहानी के बाद एल्सा घोष के छत्तीसगढ़िया फैन फॉलोइंग बढ़ गे हे। अउ अवइया अमलेश नागेश के फिल्म म एल्सा घोष ला ही हीरोइन के रोल म देखना चाहत हे। त का संगवारी हो, आप मन भी अमलेश नागेश के फिल्म म एल्सा घोष ला हीरोइन के रोल म देखना चाहत हो? त कमेंट बॉक्स म अपन राय जरूर बताओ, काबर कि संगवारी हो, आप मन के कमेंट से ही हमला वीडियो बनाए के प्रेरणा मिलथे। त आप मन संगवारी हो, अपन छोटे भाई के वीडियो म कमेंट करे बर झन भुलाहू। वीडियो अच्छा लगे होही त वीडियो ला लाइक अउ अपन छत्तीसगढ़िया भाई के चैनल ला सब्सक्राइब कर दूहू, काबर कि कतको दावा करे भले संसार का, कतको दावा करे भले संसार का, काम आथे सुख दुख मा परिवार का। संगवारी हो, फेर मिलबो एक नवा वीडियो म, तब तक ले जय जोहार।